हाँ, संगवारी हो, welcome to my vlog. त जय जोहार, जय छत्तीसगढ़, हमर जम्मो संगवारी मन ला। त संगवारी, आज का खात हस मेघा? गोंद के तीरा। संगवारी हो, देख सकते हो, हमन बना हन आज। काबर हाँसत हो तुमन ह? संगवारी हो, मोर दोनों सारी मन बिक्कट हाँसत हे। कुछ तो बोलो भाई। अउ ये दे, मोर प्यारा साला, है नहीं? वाह, वो सब मुँह ल तोपो भाई, सब मुँह ल तोपो। हैं? ब्लॉगर मन के कोई इज्जत नहीं है, मतलब, कैसे वो? त देखो, मैं कतना मेकअप, कतना ब्यूटी पार्लर से तैयार होके हूँ, मोर मेकअप में कैसे दिखत हूँ, तेला कमेंट करके बताहू। संगवारी हो, देख सकते हो, बना है हमन ह। बेकार टाइप के, अरे, का का लिखवा हस? मैं लिखे हूँ। दिखा। का लिखे? तक्ष। अउ ये का लिखा है? अमुन। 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 अमुन का नाम? नवा खट ड्रेस करे। हाँ। चलो ठीक है। संगवारी हो, देख सकथो, अनार डला है, अंगूर डला है, खरबूजा डला है, अउ कलिंदर डला है, बेसिल सीड है, गोंद कतीरा है, अउ का डला है? हाँ, अउ केला भी डला है संगवारी हो। जबरदस्त टाइप के हमन बना हन, अउ अभी बोजत हन मस्त। चेस। जब से आए तब ले एकदम बिलवा बिलवा दिखत हे। तो बिलवा दिखत हे जी? बिलवा मन, सुन ना, बिलवा मन बिलवा नहीं दिखी, तब का दिखी? सही बात है। ते चुपचाप रह रूबे, है ना? संगवारी, मैं बिलवा दिखत हो जी, इतना सुंदर हो, मैसेज करहूँ इंस्टाग्राम में। ही ही। त संगवारी हो, देख सकथन, हमन बनाथन आज लड्डू, अउ ए डहर काम मस्त चलत हवे। अब देख सकथो संगवारी, हमन बनाथन शादी के जोरदार लड्डू। आहा दे, खाना वाना होई त आज होही टेमरी गांव में। ये देखो, देखो संगवारी हो, ये देखो, लालच पहले देवाथे, ओकर बाद देखाही। वो देखो संगवारी हो, मस्त लड्डू। दूरा बुआ मन आ हे ये दे, अउ माँ मन मस्त। पापा है, पापा ल पहचानथे संगवारी मन ह, त कमेंट करथे, गए ते बंजारे सर हरे नहीं के। हव, ये हरे बंजारे सर। अरे संगवारी हो, मोर साला सन वही बैठो मैं ह बनाए बर। अउ दूल्हा मन ला देखात हो मैं ह। ए मोर बड़े पापा घर हे संगवारी हो, देख सकथो, इंचे चलत हे शादी के, मतलब भैया मन के शादी के। त ए संगवारी हो, देख सकथो, एक झन भैया हवे, एहा नौकरी में संगवारी हो। अउ ये भैया का भी मस्त शादी होने वाला है। ए काम ले आ बेचारा, मुँह ल तोपत मत देखा के। कैसे वो? हाव कहान वो? हाव। हाँ। अरे लइका मन संगवारी, लइका मन से मिलो। काला खात हस या? बजा, सुसरी बजा। हवे उहित बजा, फूक, फूक। ये बेकार हो गया। त संगवारी, अभी हमन जाने वाले हन महेश भैया अउ गीता भाभी यहाँ, ओकर बाद हमन जाबो वीएस पायल यहाँ। अउ आज के व्लॉग में आप मन ला देखे मिलही बिक्कट सारा मस्ती अउ मस्त जंवारा वाला व्लॉग आप मन ला देखे मिलही। अउ वीएस पायल के जोड़ी कितना मतलब फेमस है रे भैया, उनकर घर हमन ह जाबो। हाँ संगवारी हो, त हमन अभी निकलने वाला हन। मोर साथ ही देख सकथो रूबी, है ना, मोर साथ है तो मोर बहू अभी मस्त मस्ती करत है। चलो संगवारी, बने रहो, मस्त अभी निकलथन। संगवारी हो, देख सकथो विवेक भाई भी पहुंचे हुए। कितना बजे आहत जी? मैं अभी 10-15 मिनट बाद। ऐसे? चल ठीक है संगवारी, हम मन पहुंचे हुए हैं ना, वो बहुत जल्द मिलवाथन आप मन से, महेश भैया गीता भाभी मन सन। चलो। ए दीदी संगवारी हो, देख सकते हो। ऐसे का, तब कुछ नहीं होए। तैयार वैयार तो हो गए हैं ना? चलो ठीक है संगवारी हो, देख सकते हो भैया से मिल लेन, बहुत बढ़िया लगिस मिल के, मस्त। व्यस्तता है संगवारी हो, हाँ। टाइम नहीं दे पात हो भाई। अने कोई दिक्कत नहीं भैया, व्यस्तता हमन समझथन, बहुत बढ़िया लगत है हमन ला आके। देखे लगत ना तैयारी होती। हाँ, हाँ। चलो, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, ठीक है। खाना वाना खा जाऊँ। हाँ, हाँ, हाँ। काबर की लगी टाइम है। हमन पायल घर ले आत हन। हाँ, 2-3 घंटा पायल जा रहे हैं। इनका घर जात हन, हमन मिल के आत हन। संगवारी हो, देख सकथो, राहुल भाई मन भी पहुंचे रिहिस हे अउ हितेश भाई भी मस्त पहुंचे रिहिस हे। एला पहचानते हो, गरियाबंद बहुत फेमस अपन पत्रकार भैया, जर्नलिस्ट। चलो ठीक है संगवारी हो, भाई ये हवे संगवारी हो। निकलही तो इतनी निकल। अभी विसर्जन में टाइम लगता है। त संगवारी हो देख सकथो, अभी हमन पहुंचे रहेन। ये दे भाभी भी अंदर में रहिस, अभी आगे भाभी है। संगवारी मन ला बहुत अच्छा लगिस भाई मन इसका, हाँ। समय निकाल के, अपन कीमती समय निकाल के। बिल्कुल भाई। व्यस्तता के कारण ज्यादा समय नहीं भैया बलाही नहीं आवो, इससे नहीं हो सके, इसे हो। हाँ। मतलब ऐसे दिन में आओ ना कि हमन बैठ भी नहीं पाए। मैं मतलब खाना वाना देते रहे तब तक के मन नहीं आए। अब मैं तो ऐसे बोल रहे हूँ, भैया ल बता रहे हूँ कि थोड़ा व्यस्तता होही, लास्ट दिन आहूँ करके। मतलब मोर कहना रहिस गा, लास्ट दिन आते तो ये मस्त माहौल देखते हैं। हाँ। और ऐसे दिन आते तो दर्शन करते हो, बैठते हाँ, हाँ, हाँ। जाते हो, ऐसे करते। हाँ, सही बात है। ठीक है ना? चलो, आए हो ठीक। तो मस्त दर्शन वर्शन करके जाओ। बिल्कुल, बिल्कुल। विसर्जन विसर्जन करे के बाद खाना हाँ, खा के जाओ। बिल्कुल भाई। हाँ, देख सकते हो संगवारी हो, ये दे। संगवारी हो, देख सकते हो, हमन छत्तीसगढ़ के बहुत फेमस इन्फ्लुएंसर ब्लॉगर मन घर आन, देख सकते हो, ये दे। अभी बहुत दूध पियाथे पायल है। अउ ये दे विवेक भाई है संगवारी, हमन आन विवेक पायल यहाँ। संगवारी हो देख सकते हो, हमन आ गए हैं विवेक पायल यहाँ। ये उनका घर है, आज हमन उनका घर के आप मन ला ना हाउस टूर देने वाला हन हमर मन के ब्लॉग में। त ये संगवारी पायल अभी करत है झाड़ू, मस्त जबरदस्त टाइप से। अबे हमन, हाँ, ए हरे रोजी, का नाम है? रोजी नाम है का पायल? रोजी नाम है संगवारी हो, बड़ा प्यारी है। अब यहाँ से हमन अंदर घुसन संगवारी हो, देख सकते। अब ये दे काय कथे टी टेबल, अउ मस्त संगवारी हो टीवी है, ओती पायल अभी चाय बना सबो झन बर। अउ संगवारी हो ओती देख सकथो हवे बहू हा, अउ ये दे हवे विवेक, अउ विवेक भाई, विवेक भाई। अच्छा, अलमारी में का? हाँ, देखा संगवारी हो। नहीं, सोना चांदी हो त फिर डाका डल जी भाई अगले दिन ब्लॉग के द्वारा। ऐसे का? तो संगवारी हो देख सकथो आज ना। हाँ, जबरदस्त टाइप के। ओला छोड़ो गा, ऊपर ला देखो, एक से एक सजे सुजाए है। अब ओकरो ब्लॉग आने वाला है नहीं यार, साड़ी वाला कलेक्शन के। हाँ, अभी ज्वेलरी कलेक्शन डाले संगवारी, वो अच्छा चलत है, है ना। अब यहू आने वाला है, वही मन मस्त अभी मस्ती करत है। तो अब चलो संगवारी हो, अब मैं दिखात हूँ डैडी ला, पापा जी ला, मतलब ये देखो संगवारी, मस्त बैठे है पापा जी है। पापा पाँव परत हों गा। खुश रह भैया, खुश रह। बने बने? हाँ, सब ठीक ठीक है। हाँ। हाँ। तो मस्त अभी आराम करत हो? हाँ, आराम करत हो। हाँ, ये संगवारी हो देख सकते हो, पिताजी हरे मस्त जबरदस्त घर में है ये दे। तो चलो संगवारी हो, अब अउ दिखाथन आप मन ला मस्त ब्लॉग में। ओकर से पहले तुमन का काम करवात रहे हो जी मोला? कहाँ है? हाँ, ये दे, ये दे, तो ये काम कराना है बस। ते सगा हरस, है ना? बोलते सगा मन ला, मतलब खिलाना पिलाना चाहिए, लेकिन तो संगवारी हो देख सकते हो, अभी मैं शरबत बनवात मोला। अपने इंसान है ना। हाँ, अभी शरबत बनात हो संगवारी हो। ये दे, देख सकते। काबर यहू मोर दूसरा घर के सामान ही है संगवारी हो। तो ये दे बनात हो मैं ह, अउ सगा मन आए ते मन ला अभी पियाहूँ। ये सगा दू जने रहे। ये दे, एक जन है, एक जन है। चाय बना, चाय बना। चाय बना।